जय जोहार संगवारी हो, आज हमन आहन उरिद लुए ला। त ये दे एकदम बन बद्दो हावे, तेल छांट छांट के लुवत हन। आरती उही पानी पिए ल बइठे हे, माय ती लुवत हे। काय करत हस बाऊ? लेन गाना सुनाने काठन। धान कांदी लुवत हन। काय गाना गाबो दई, हमला नी आय, पहिली गावन या। लेन ते काठन सुनाना। त भुला जथन या, आगू गावन या, तोहरे मन असर रहन त। त लेन ते काठन याद करके गाना। तहन तोर संगवारी मन ल सुनाबो, सब्सक्राइबर वाला मन ल। तुमन हाँसहू या गाबो तेला। नहीं हाँसन ले। हाँ, ले, सुनावत ह, छोटे असन गाहूँ भाई। हाँ। कांदी रे लुए कड़क बोझा, कांदी रे लुए कड़क बोझा, तोला गजब अगोरे मेड़ी के, ओ धकाया सदाफूल। मोरे लाली लहर के लहंगा, तोरे कौड़ी नगर के बिंदिया, तेरे पाटन के मचोली में गोरी ला नींद आ गे। पाटन के मचोली में गोरी ला नींद आ गे। हाँसथा या तुमन म नहीं हाँसन हो, अच्छा गाहस मस्त। अब एक आठन सुना। छत्तीसगढ़ी गाना पसंद हे धुन फिल्मी तोला? छत्तीसगढ़ी बने लगथे दई हमला, खेती किसानी, किसान घर के बेटी अन या। त तुहर जमाना म टीवी भी रहिस धुन नइ रहिस? रहा या, देखे ल जान टीवी देखे बर। एक ठन चैनल ल देखन या, आज कहीं आतिस उहिच ल देखन। अब तो रंग रंग के ओमा पटक मसकत हस बटन ल त ओमा आने आथे, ओमा मसकत हस त ओमा आने आथे। आगू एक ठन चैनल ल देखन या। त का का देखे ल जाव? वीडियो वीडियो होय किथे अब्बड़। वीडियो देखे ल जान, नाचा देखे ल जान, देखई म ठिकाना नी रहय, सुत जान या, कतेक जाग तेल लइका जाग। त तोर संगवारी उंगवारी मन के झन रिहिस त कतना कतना पढ़े तुमन ह? हमर संगवारी एक झन ह तीसरी पढ़े, चौथी पढ़े रिहिसे, एक झन ह पांचवी पढ़े रिहिसे, हाँ। एक झन ह दूसरी पढ़े रिहिसे, अउ मैं ह तीसरी पूरा घलो नी पढ़े हंव या, तीसरी त तुमन काबर छोड़ दे ततका जल्दी हो? हमर संगवारी मन के बिहाव होइस तहां हमर संगवारी मन नी जाय कि नहीं, महू छोड़ दे। ओमन ह लइका रखबो कि छोड़ दिस। अउ मैं ह हमर संगवारी नइ हे, नइ जान कि महू छोड़ दे। अउ पहिली बियहे नी जात रहेन, स्कूल नी जान नहीं। त घूमत रहन मरघट्टी किबे, ते तरिया डहन ल किबे, ते टीवी देखे बर वह बाजार देखा तो उरिद ला, खड़े हो बताना तो तभी जानही। बाजार डहन जावन देखे बर। मोर संगवारी, मोर सबले असली संगवारी। का ना हे? मोर मोंगरा संगवारी हरय या, बिचारी ह, अब ओकर संग देखे नोहर होगे मोर संगवारी के। बाहिर बट्टा जातेन संगेच में, छेना गोबर जातेन संगेच में। छेना ल बिनय मोर संगवारी ह। आँखी कान ल लड़ेर दय। निर्मल काल हरय मोर संगवारी ह। त कोन गांव गे हे? वो ह नंदौरी म गे हे। हाँ। ओकर एक बेटी, एक बेटा हे, बिचारी मन कोनो मोला, मोर संगवारी तक पहे कर दुहू। त वो बिचारी देख लिही मोला। तोर वीडियो शेयर करही हव। कोन गांव रहिथे बता डरो ओखर अता पता। संगवारी नंदौरी म गे हे, मोंगरा निर्मल कार हरय। हाँ। दुरुग डहन के? नहीं, एती नंदौरी डहन के, हाँ। बेदार गांव डहन हे के, काय किथे दादा डहन के नंदौरी। हाँ। अउ मैं हा एहे ला हव या नंदकट्ठी ले। हाँ। कोड़िया जगह के नंदकट्ठी ले। त तोर का नाम हे, उल बता डर। मोर नाम हे शीतला यादव। हाँ। तोर संगवारी देखी जान रे, अउ बाकी संगवारी मन के नाम बता डर। संगवारी मन के एक झन के त्रिवेणी ना हे, एक झन के सुनीता ना हे रहिसे, एक झन के एहे ना हे, सुशीला ना हे। हमर तीनों संगवारी मन के हमर संग नी छूटय। गोबर छेना जाते नी, त हमर संगवारी ह बिन लय, अउ बिन ले मरत ले तहन लानन नी सकय। त लेवन या बोहावा के, त हमन कहान, "एक एक कढ़ा मुआ ल देबे बहिनी, त बोहाबो।" अउ तोला त माता, माता कहान, त भोला हसिया, अउ तहीं जादा बिने हस। त आधा ल देबे बहिनी, त भले बोहाबो कहान, त हमन ल बिचारी देवय आधा छेना ल। त हमन ह ओल बोहावन अउ लानन, अउ आँखी कान ल पड़ेर दे संगवारी हो। हाँ। हमर संगवारी चल, जय जोहार बोल दे, का दिन अउ नी। हाँ, बताबे। जय जोहार संगवारी हो, त ये दे दया मया राखे रहू। अउ जल्दी सब्सक्राइब करो का। सब्सक्राइब करहू।